नमस्कार। जीजा जब से फूफा भइलन हास्य कविता आप लोग के सामने। त चाभे छप्पन भोग उहे अब नींबू के रस पियत बा। जीजा जब से फूफा भइलन रसगुल्लो न मिलत बा। जीजा जब से फूफा भइलन रसगुल्लो न मिलत बा। त नयका नयका रिश्ता भइल कौन काम बा तीजा के। नौका के सब आगे पीछे कौन पूछे भूतकाल के जीजा के। नयका के सब आगे पीछे कौन पूछे भूतकाल के जीजा के। तो पहले कितना स्वागत होखे जीजा जी जब आवस तो साली बेना लेके बैठस जीजा जी फरमावस तो गुदगर गुदगर सोफा लागे हवा लागे बेना के मीठ मीठ सरहज बतियाबे मिले मिठाई छेना के मीठ मीठ सरहज बतियाबे मिले मिठाई छेना के बढ़िया बढ़िया चीज किनेला जाके सार बाजारी में। किसिम किसिम के व्यंजन बने भाई हो ससुरारी में। किसिम किसिम के व्यंजन बने भाई हो ससुरारी में। लौटे बेरा सास ससुर जी नेग थमावे हाथे में। लौटे बेरा सास ससुर जी नेग थमावे हाथे में। खाली सलामी नइखे भाई कपड़ो मिले साथे में। खाली सलामी नइखे भाई कपड़ो मिले साथे में। तो जीजा जब से फूफा भइलन खटिए सोफा भइल बा। सूते खातिर तकिया नइखे औरी चादर मैल बा। सूते खातिर तकिया नइखे औरी चादर मैल बा। साली कहीं लौकते नइखे भइल सभे पराया बा। सास ससुर लोग लाचार हो गइलन बुढ़ौती के छाया बा। सास ससुर लोग लाचार हो गइलन बुढ़ौती के छाया बा। सरहद सार लोग फंसल बारन अपना दुनियादारी में। यही से पाहुन लोग गइल छोड़ दिहलन ससुरारी में। यही से पाहुन लोग गइल छोड़ दिहलन ससुरारी में। छोड़ दिहलन ससुरारी में। बहुत बहुत धन्यवाद। आकाश महेश पुरी जी के कविता रहल। हमरो के लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करी हमरो आगे बढ़े के मौका दी। बहुत बहुत धन्यवाद।